जय जवान, जय किसान भाई। त ये देखो, पावर ट्रैक में मॉडिफाइड होवत हे, छतरी लगत हे। चलो दिखात हूँ। ये देखो, यो पाइप अभी लगत हे, ये पता नहीं काखर हे। ये अभी वेल्डिंग होए बर बाचे हे यार, अभी लेवल में लात हे, देखत हे कौन साइड कम ज्यादा, तेकर बाद वेल्डिंग करही। वाले छतरी लगे हे ट्रैक्टर में, पावर ट्रैक। अरे वाले वूफर है। कतना एचपी के भैया ट्रैक्टर है? कतना एचपी के तो ट्रैक्टर है? 45, 47 एचपी। हाँ, हाँ, 47 एचपी के यार। और मिस्त्री जयराम। ये देकर सिस्टम चलत भाई। यही वेल्डिंग करे, एक ठो नट टाइट हे, एला वेल्डिंग करही, एमा ओला टाइट करही। ये दे भाई, पावर ट्रैक 47 एचपी। हाँ, हाँ। गुरु नानक ट्रैक्टर मॉडिफाइड यार, आके लगवा सकत हो यहीं। एक एक ट्रैक्टर में लगवाए तो देख दे रहे, पूरा रात भर सोए नहीं रहे मैं तो। अंदर जाके सब सामान ला दिखा देता हूँ। ये 12 इंच के पेटी, वो भी, वो भी, वो भी। ये यार बम्पर यार पूरा, ये दे साइलेंसर। अब ट्रैक्टर लाहूँ त लगवाहूँ। ये दे स्टेयरिंग, सब प्रकार के स्टेयरिंग हे भाई। वो हरी में लगथे तेन हरे। यो पाइप अभी दे पेटी मन ह नया इस पूरा, पूरा 12 इंच के पेटी, राइट साइड स्पीकर, एकदम जबरदस्त। ये बड़े वाले, वाह, तीन बेस हवय एमा यार, तगड़ा, तगड़ा, तगड़ा। चलो, ऊपर चल के दिखाता हूँ साइलेंसर मन ला। यही ऊपर लगी है एमा। नया नया सामान आ गए हो यार। ये दे इंडिकेटर कवर, स्टील के भी है, सब में मिल जाही। बैटरी बॉक्स सब ट्रैक्टर के, छतरी, नॉर्मल छतरी भी मिल जाही, मॉडिफाइड वाले। ये देखो नया साइलेंसर, एकदम जबरदस्त साइलेंसर यार। पकड़ तो ठीक है। ये देसी जट है। देसी जट लिखा है भाई। वाह, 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 10 इंच, 8 इंच के पेटी राइट साइड वाले भी हवे, AK-47 तको हवे। ट्रैक्टर ला यहाँ लाहूँ तब मैं लगवाहूँ, बहुत कुछ लगे, इन्वर्टर लगे हवे, चार्जर, सब प्रकार के लाइट, हॉर्न। साइड स्पीकर वाले रे मन ह। वर्मा जी, साहू जी, दाऊ जी। दाऊ जी। लाइट। लाइट वाला है रे? हाँ, पीछे में लाइट लगेगी ना। अच्छा, ठीक, ठीक, हाँ। बाहर से चमकेगा। ये नया पेटी आए हुआ यार, मस्त। साइड साइड में भी हवे ना स्पीकर। हाँ। एक पेटी हमारी ये है नई। दूसरा डिजाइन में। बहुत बढ़िया क्वालिटी की चीज है ये। कितने इंच के पेटी हरे अंकल ये? 12 इंच की। टॉप क्वालिटी, फुल पावर लगे हुए हैं। हाँ। और दमदार चीज है। वाह, एक नंबर। पूरा गल्ला भी लोहे का है। हाँ, हाँ। पूरा और पूरा कवर लगे है पूरा चारों तरफ। दूसरा प्लेट वाले बम्पर। हाँ, चैनल वाले। ये बम्पर अर्जुन 605 के हरे भाई, सब ट्रैक्टर के मिलही बम्पर वम्पर, सब चीज मिल जाही। अउ पेटी सबके रेट, होली तिहार के बाद सबके रेट कम हो गए हवय, मतलब कम कर दिए हवय। ऑफर चलत हे अभी ना, त एकदम मस्त रेट देवत यार। तो भाई, कोई भी भाई लेना चाहत हवय या फिर रेट के बारे में पूछना चाहत हवय, तेन मन ह कॉल करके पूछ सकथो। नंबर ला मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दहूँ अउ कमेंट बॉक्स में भी डाल दहूँ। चलो।